तो मामा कि रोसे कर टोटाल भल लगुनि कि भल लगुनि भाई कौन करी कहलु तो मामा को विदा करदे विदा करदे आ रोसे तो कर खाया कौन तो मार तो विदा करदे तो बाड़े है तो बाड़े हाँ जी बाड़े कह कि खाया कर पचारू ए सोना डाके कह कि रोसे कर भल लगुनि टोटाल भल लगुनि बा कि भल लगुनि पार्टी मारि होनी खाया कौन करी तू कहलु हाँ बोलो बाड़े बोलू बाड़ी नेलु बोलू बाड़ी नहीं तो मामा को बाड़े कि रोसे कर पार्टी मारि हो जा हाँ तो बाड़े चल जा बाड़े चल चल जा बाड़े कि रोसे कर भल लगुन टोटाल जा पचार कि रोसे कर बाबा भल लगुन डाक डाके हाँ हाँ दादा कौन रोसे कर टोटाल भल लगुनि बा खाइबी कौन